भगवान राम के विवाह राजी हाँ जी तो हम तनी 5 मिनट रुआ सब ध्यान दे विवाह पर वाह आ जाइए बा जी हाँ आज कहानी कहानी आज कहानी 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 बबुआ हो तो तनी ध्यान दे के अभियंता भैया ई क्षेत्र छपरा जगह छपरा के लोग नहीं सुनेला विधि पूर्वक इहो देख लेबे के बाद फुलवारी से भी प्रसंग हमनी के मिलल बा जौना समय में देश विदेश में पाती गई बा राजा जनक जी के है ऐलान बा कि हे देश विदेश के राजा हमरा लड़का बूढ़ जवान सियान से कोनो मतलब नहीं है हमनी के कलिंदर जी अरे भैया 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 चाप के कलेंदरो जी के एगो माला से स्वागत हरे राम भाई के हमने के अति प्रिय मित्र बानी आए बरा तो भाई इनकर 4-4 को पार्टी ता हल्का मचा देले अरे भाई कहे के नहीं के कहे के जोड़ा नहीं के ओमे के मेन मालिक तो हरे राम जी बा ना ठीक है अच्छा बा देश विदेश के राजा के सारा जगह पार्टी चल गई बा विश्वामित्र बाबा के संग में राम लक्ष्मण जब विश्वामित्र बाबा के पाती मिलल राम लक्ष्मण लगिया लड़िया के कहता लो कि बाबा हमनियों के देखल चाहता नहीं जा इस सीता स्वयंवर कैसन रचाइल बा ई धनुष जग कैसन होता तनी हमरो देखे के मन करे मेला रीड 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 हाँ हाँ राम लक्ष्मण कैसे कहता लो कैसे अकेला गल जनकपुर में मेला अरे तो लागल जनकपुर में मेला देखे के मोर मनवा करेला अरे लागल जनकपुर में मेला देखे के मोर मनवा करेला मनवा करेला हो करेला हो मनवा करे मनवा करेला हो मनवा करेला करेला हो मनवा करे लागल जनकपुर में मेला देखे के मोर मनवा लागल जनकपुर में मेला देखे के मोर मनवा करेला दीपक बाबू कुछ बॉक्स छूटल बा तन देखे के बा बक्सवा छूट गइल बा नइखे बोलत कोनो बॉक्स हवे ए पर ध्यान देवे के बा राम लक्ष्मण विश्वामित्र बाबा के संग गइल बालू फुलवारी में भी गइल बालू तो हम चाहब कि समय हमनी के कम बा आज जब भगवान के विवाह उठ जाला गावल हमनी के शुरू करी ले जा तो ओकरा के विवाह तक ले हमनी के पहुंचावल धर्म है हां जी भगवान राम के 4 प्रकार के विवाह हो कौन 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 भगवान राम के सीता जी से फुलवारी में भी विवाह भई रहे कैसे कैसे जेकरा के नयन से नयन मिलान कहल जाला तन नयन विवाह हमनी के फुलवारी में भई रहे दूसर का जब धनुष टूट गई जब धनुष टूट गई तो दूसर का विवाह हो गई तीसर का जब राम सीता के जयमाल भई तो तीसर का विवाह आ चौथ का विवाह हमने के कौन गाई ले जा जन हमनी के यहाँ लोकाचार माटी मटकोर तिलक विधि होला जो चौथा विवाह गावल तो हम चाहब के तीसरे में चल जाए अच्छा लागे तैयार जो बबुआ बा देश विदेश के राजा उपस्थित बाड़े राजा जनक जी के ऐलान बा कि हे देश विदेश के राजा हमरा लड़का जवान बूढ़ सियान से कोनो मतलब नहीं है भगवान शिव के धनुष रखल गइल बा जे वीर रणधीर अगर शिव के धनुष तोड़ दी तो बेटी सीता के संग में शादी कर दिहल जाए
अब देश विदेश के राजा लोग आइल बा ए जब भाव का लागत बबुआ अरे तब बड़ा भीड़ भइल बा भारी आ राजा जनक के दुआरी अरे तब बड़ा भीड़ भइल बा तब देश विदेश के राजा अइले आ सब जगह अंतर गइले देश विदेश के राजा लोग आइल बा अरे तो जुटल एक से एक बलधारी राजा जनक के दुआरी गोस्वामी तुलसी बाबा लिखतनी कि देख जनक भीर भय भारी भारी आ सुचि सेवक सब लिए हम सारी जहाँ देश विदेश के राजा उपस्थित बाड़े आ स्वाभे अपन अपन बोल आजमावे जाता तनी स्टेल ले लियो सूरज हेने धर ले आव बनाव ले आवो वही के धोर से बनावे आज ले आवो ए जे धर हां बीच में ठीक रही हां एकदम ठीक रही सब वीर लोग जाके अपन अपन बोल आजमावता गोस्वामी बाबा लिखतानी का हत भूप साहसी दस एक ही बहाना लगे उठा वगत करैला एक ही बारा लगे उठावन तरे नहीं तारा सब भी लोग जाके अपन अपन बोल आजमावता कहता कि पहले धनुष हम तुरा पहले धनुष हम तुरा हम तुरा पर रोके हम तो जानी कि हम ही राजा बन रघु सब राजा हैं जी रघु कहाँ के राजा हैं बोली कहाँ के राजा हैं आप लोग छपरा स्टेशनों पर के हैं रघु तो राजा बुझाता हाँ जी कहाँ के राजा हैं आमी बंगाल छो बाग भूखा रघु राजे बुझाता आ तो सब लोग गमछी बनले बा ये अपना बहन के दुपट्टा बोलले पड़े रघु राजा हैं कहाँ के राजा हैं बोली कहाँ के राजा हैं अरे माइक बा राजा ना है रघु राजे बुझाता हमरा से कौन है तो रघु से नु कहता नहीं राजा तो है हम कहाँ के राजा हैं हम जी हम राजा हैं सिवान सूता मिल के लो सिवान सूता मिल हाँ महाराज है सूता मिल अरे हाँ जी तो सूता मिल तो भस गई वो जे रउआ का करतनी अभी कुछ ईटा रह गइल बा अच्छा ओहो को बचवाएम तो माने यानी ईटा खोर राजा है ना जी हाँ सब लोग जाता है जमावे खातिर धनुष कैसे रौरा रौरा हम राजा ना का होई तब का होई हम राजाओं हैं राजाओ केकरा कहल जाला राजाओं नहीं खिस सब ना ए मैं राजा लोग के हम पापा हैं ना हम राजा हम तो राजा होइए ना धनुष तुरे के बा हाँ तो जब हम बोलले बनी हाँ तो रउआ लोग के अपन कुश्ती देखावला के दरकार ना नहीं तो चल तुरी तुरी तब धनुष तुरे राजा गइल बड़े हाँ तो लागी तब लागी आई लागी केले बड़े राजा अच्छा वो दूर बड़े आई लागी तब आई तुरी तो तुरी धनुष तुरे राजा जाता है चली चली मार
चलो चलो राजा चलो तुरंत तुरंत अरे लागो अरे तुरंत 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 लो का भइल भाई राजा? चमड़ा के चप्पल ले आई राजा के सुनाई भाई। का ये धनुष छोट मोट नहीं खे बुझा ना अच्छा जब इतना बात राजा जनक जी देखनी हाँ कौन के हे देश विदेश के राजा हम जान गए कि धरती वीर से खाली बाड़ी हाँ। अब जन को माखे भटमानी बानी। अपीर विहीन मही में जानी तज हुआ सन निज निज गृह जाहू जाहू। लिखा न विधि बैदेही संभाहू राजा जनक जी के बात सुन के हाँ। शेषा अवतार लखन जी खड़ा हो गई नी हाँ। कहनी कि भैया भैया खाली राबू आदेश चाहिए हाँ धनुष के हम का पूछतनी हाँ। भावे जलागता अरे तो सुन के राजा जनक के बोली अरे लागल लक्ष्मण जी के बोले आ तो सुन के राजा जनक के आ लागल लक्ष्मण जी के बोली अरे तो लाले लाले अख लखन जी सभा में गरज के कहता रहे हाँ। कि आदेश गुरु भैया के पैती आ धनुष सौ जो जल जैती तो आदेश गुरु भैया के पैती आ धनुष सो जो जन ले जैती काहे तो सभा में से लियो संग दे रहा इशारा में भगवान लखन के बैठा ले हाँ तब तक ले विश्वामित्र बाबा भगवान राम के आदेश देता है वाह तनी ए चाचा है बाबू के भेजी तो आइबो भाग गइले बाबू भाग गइले ना ठीक बने कोनो छोट लइका तनी भेजी ना केन केहू छोट लइका के आवो भागल जाला केहू होवे बैठल बने उनका के भेजी तू ही बाबू कुछ करे के थोड़ी माइक धरे के बाबू तू चल हाथ बना के बाबू चपलवा सुनो सुनो चपलवा बेहजी के आगे खोल दे नीचे खोल दे आवे आज चप्पल ओगरिहन तले का नाम है लइका लइका हाँ लइका नाम है। तो हम लइके नहीं बोलौले बनी अच्छा का नाम हो रोशन कुमार वाह पापा के बाबू जी आ विद्या पढ़ी विद्या पंडित जी वाह नंदी हाँ जी आ माई के शैल देवी शैल देवी अच्छा तू ही शैली के लड़की अगला ठीक बा हाँ तब का टीवी भी देखे लो घरे टीवी बा के कारा बा हम लो अब हम दोसर पूछते रहे सब टीवी या दमा के फैन में पड़ गए रामायण देखे नी नु हाँ ना ठीक बा राम जी के तो देखले हो खो तो तनी 2 मिनट रोल कर दे हो जाई हाँ तनी बाबू के नाम पर तन जोरदार थपड़ी बजा दी सब वाह वाह सब केहू के सकान है जा ना होला ना देखी कितना अच्छा बाड़े राम जी के रोल करे खातिर बेचारू आ गइले हाँ तो ए बार सराउ नाम रामचंद्र कहीं कि हमार नाम राम हो राम लंगड़ायाम हो तनी टाइट बोली एकदम कहीं कि हमार नाम राम हो हमारा नाम राम अच्छा 10 रुपया दी दी उतना नहीं थे सब साइड अगिया 500 बा भूला चल गइल बा छतना तो रह कुछ देइए दी दे हाँ दी ली है धल धरी कहीं हम राम अब कहीं तनी जोरदार कि हमार नाम राम हो हमारा नाम राम और दी और दी पैसा 10 गो और दी और पैसा रुपया में पावर मांग हाँ जी पावर बढ़ता धीरे और पैसा दी
कहीं के राम हई कहे कि हमार नाम राम हो। हमार नाम राम हो। बाट और पैसा दी तार दादा तल बड़ा के दिया अरे तो काम आगे बढ़ाओ। तब तनी राम जी के राम जी जस बना दलो। हाँ उठी और शर्ट बनाई। लक्ष्मण ब्यूटी हाँ। पार्लर आई यही पर से पहना दी। विधि तो पर ना हो लेकिन राम जी के राम जस बनावे के चाहिए। हाँ जी अब राम जी जींस पर ये तो केहू गोट थोड़ी लगी। ना राम जी के वस्त्र पहना दी सब है। मंगल गीत गाई सब है। ए धोते धोते कहाँ बबुआ के धोते जलती पहिराव धोते जलती पहिराव धोते एक गमछा गमछा कहाँ बबुआ के गमछा कान्हा पर धरल गमछा कान्हा पर ए माला माला कहाँ बबुआ के माला काला पहिराव साला काला पहिराव साला ए टीका टीका कहाँ बबुआ के टीका टीका बिना लग सफीका टीका बिना लग सफीका। अब भगवान राम तनी हाथ जोड़ ली। आज तनी ढाला बंद कइले रहे तनी। भगवान के भगवान जस बनावल जाला। हाँ। अच्छा लागेला। विश्वामित्र बाबा देश देता नहीं। हाँ कैसे गोस्वामी बाबा लिखा था। हत विश्वामित्र समय शुभ जानी हो। बोले अति सनेह भाई कथा पर पुरस्कार आइल बा। लायदार बड़ा एकदम लायदार बड़ा तू। विश्वामित्र समय शुभ जानी जानी फूल अति स्नेह में बानी बानी उठहु राम भंजहु भव चापा चापा त मीटहु तात जनक परितापा। अब भगवान के देख के धनुष तो धीरे धीरे जाता नहीं। हाँ। सखी लोग के मन में बेचैनी आ गई बा। हाँ। वही में सखी एक जनी कहता रही ये सखी छोट देख के घबरा मो ना ना हाँ जी आ मोट देख के धधा मो कैसन कैसा अरे तैयार माई छोटे छोटे लड़का बाड़ पीर होल रे माई। अरे भाई छोटे छोटे लड़का बड़ा पीर हो। अरे माई छोटे छोटे लड़का बाड़ पीर होल रे माई। अरे भाई छोटे छोटे लड़का बड़ा पीर होल रे माई बड़ा रोल पीर होल रे माई। पीर होल रे माई बड़ा ढेर होल अरे पीर होल रे माई बड़ा रोल पीर होल रे माई। पीर होल रे माई बड़ा ढेर होल रे। अभियंता भैया फलहार पीछे धइल बा। हाँ फल खाली हाँ फल खाली ई नहीं तो ना। दोसर कुछ है। हाँ जल फलहार पीछे धइल बा। पटवा तो पीर होल रे अरे माई बड़ा रन धीर होल रे माई। तो अरे माई छोटे छोटे लड़का बड़ा पीर होल रे माई। छोटे छोटे लड़का तो अरे माई छोटे छोटे लड़का बड़ा पीर होल रे माई। अरे भाई छोटे छोटे लड़का बड़ा पीर हो। सब लोग सब में बा। हाँ सुनैना रानी के मन सुबास भैया जे दुखित बा। धीरेन्द्र भैया हमार अति प्रिय भैया धीरेन्द्र भैया चाहे के तनी मंच पर हुआ आई आई भैया आई आई है जाए राहुल यादव आई एगो हम माला से स्वागत करो चढ़ जाए कोनो बात नहीं है घड़ी जूता चप्पल चलता आई है ने बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले बनी वाह हमने के हरे राम भैया भी पुरस्कार दिले बनी आवर राहुल
राहुल अच्छा मनोज भैया पुरस्कार दिल में नारायण जी बनौले रहे तने दी है एगो माला दी ए पर आके बढ़ जाए राहुल आई आई ऊपर आ ए राहुल आ जाए तो ठीक नहीं ये बेचारा साथ ही बका नारायण जी आप सबके बनौले रहे सुनाइना रानी के मन दुखित बा हाँ ऊ कैसे कहत रे अरे तो कहली सुनाइना रानी आज सखियन से बतिया है कहले सुने नाराने सखियन से कहली सुनाइना रानी सखियन से बतिया है कहले सुने नाराने सखियन से अब कहे विश्वामित्र दादा के पागल भइल बतिया है कहे विश्वामित्र बाबा के पागल भइले कहे विश्वामित्र दादा के पागल भइल बतिया है कहे विश्वामित्र बाबा के पागल भइले दुल्हे सरकार के माझी चाचा हमने के उपेंद्र भाई पुरस्कार दिल बनी जाई ना ये खाली नाम बता दे तो भुलाए वाला नहीं है आजीवन नाम याद रही जामना धनुष के केहू राजा नाही लबले है नवना धनुष के देहो राजा नाही रवले हमने के मनोज भैया आ दुल्हा के बड़का पापा बन जाई दे दी वाला कुछ मालो देव का अच्छा जाय दी मनोज भैया दिले बनी कोनो बात नहीं करूआ मत दो पर दुल्हा के बड़का पापा हो यहीं से कह देनी है जावना धनुष के केहू राजा नाही लबले है नवना धनुष के देहो राजा नाही रवले अरे तब मुनि ज्ञानी बाबा लड़का भेजवले तब मुनि ज्ञानी बाबा लड़का दुल्हे सरकार के हमने के बाबा पुरस्कार प्रसंग को दिले बनी भगवान राम जब धनुष तर गइल बनी हाँ। सीता जी व्याकुल बा आ सीता जी गुहार करत तारी तई लय लागेला हमने के परंपरिक पारंपरिक ऐसे तो मानस में लिखल बा कि मन ही मन मनवा अकुलानी लानी आ हो प्रसन्न महेश भवानी ए लेकिन आवा बपौती में आवा कैसे अरे तबू गहला अरे सुनो जाए बाबा हो पैया बारी तो ओ बाला सो रोजाए बाबा हो कोइया कोरी तो जला में के दुखिया बाबा हो आज माई बाबा नामो बाबा अच्छा हरे राम भाई हमने के पुरस्कार लुटाओ तो नारायण जी बनौले रहे धरती से जनमी ए बाबा हो हारावा के फल धरती से जन्मे बाबा हो वाके ऐसा न बहाना बा कि करे बाबा हो हेरुहिया की ऐसा न बहाना बा कि करे बाबा हो हेरुहिया की सीता जी के व्याकुल देख के हाँ। अब भगवान कब धनुष तराई कब तुरले बनी केहू देखले नहीं थे। ना समय तो ढेर लागी हाँ। लेकिन जब धनुष भगवान जब हम जयकार बोलब तो धनुष रवा तोड़ देवे के हाँ देख ले धनुष देख लेम बुझात नु तो सभे तनी जयकार लगाई हाँ एगो भगवान राम के धनुष टूटला पर प्रेम से बोली रामचंद्र भगवान की जय।
अरे तो गगनवा से फूल बरसे अरे तो धनुष तूने दिहल को सिला ला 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 चल जाई और भैया बिरही अठाट में गावे लन अकी रई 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 रामा आज याद मोरे बबुआ आज याद मोरे भाई आज तो धनुषा दूर दिहल कोसी ला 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 मारे गाना चली बहुत अच्छा तब देरी नहीं करे के आ भगवान राम के हाँ लो सीता जी लो ये रोल हो 2 मिनट के आई भगवान रवा हेने खड़ा हो जाई आ तू हेने आ जाए कैसे भाव लगता कैसे फूला उला दे देबे के अरे हाँ भाई सीता जी के भाई हम मान गई हम खुला चाहिए ठीक बा अरे तो पहिराव सीता जी आओ कलिंदर भाई तने हेने आ जा जी जी चली हेने आ जाए एक बार अरे तो पहिराव सीता जी अपन प्रभु जी के माला राम सीता जी अपन प्रभु जी के पहिरा रहो ये भाई कितना भद्रव के रोको तनिया रोवा बाप रे बा कितना रोवा बियाह खाई खाई हो गइल बा का रोवा लागे भागे अपना मने हम जब कहे तब हाँ। देखो बाबू छोड़ता हेलो छोड़ता अपना मने रखो तनिया जी हो हेनिया हेनिया जा हेनिया न तो देखो खींचता टावर घेर ले तनी घेर लेता है अपना मने रोवा करो कहियो इनका से झगड़ा हो जाई हाँ लोग यही है कहे हाँ जे हम हमर हमर कइले रहनी के रहुए हमर हमर कइले तक बड़ा जाई तो गाल में बोल डाली कर बाला डाले जोर पंडा बाबा आज से हो गइल हम सब हो गइले कोमर तो सभे तनी थपरी बजाई जाए कारा पंडाली प्रेम से बोली रामचंद्र भगवान की जय सजावा सीता जी अमर प्रभु देरी ना करते हुए एही मंच पर तनी दू भावर मार देबे के बाद ना जी तो शर्ट तनी कुछ नीमन सुख वाला गीत बजा दो आगे आगे दुल्हन का तो दिल दीवाना लगता है दूल्हे का चेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दीवाना लगता है पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते हमको हर अपना बेगाना लगता है दूल्हा का तेरा सुहाना लगता है दुल्हन का का चेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दीवाना आज मेरी यार की शादी है आज मेरी यार की शादी है ओ यार की शादी है मेरे दिलदार की शादी है ओ यार की शादी है मेरे दिलदार की शादी है आज मेरे यार की शादी है आज हमारे डैडी की शादी है आज हमारा डैडी की शादी है आज हमारा
आज हम बाबूजी के शादी है, आज हम माई के शादी है। हाँ, हमारे हरे राम भाई हमने के वहाँ के मित्र सब है पुरस्कार लुटौले बनी कलिंदर भाई हमरा के पुरस्कार दिले रहा। अब तो तू लोग कहत लो कि आज हमरा बाबूजी के शादी हो, हाँ आज हमारा माई के शादी हो। तो हमनी के ठीक कहते निशान। ठीक बा भाई। हाँ जी। जगत पिता परमेश्वर आज पिताजी के रोल में बानी। हाँ। आ जगत माता ओहो धन रे माई। धन हरे माई। तब जयमाल भी हो गई। भगवान बियाह से खुश बानी नु। अरे भाई अब काहे ना खुश रहो। बहुत खुश बानी। वाह लौट ना। बहुत खुश बनी। अब लौट ना। और खुश काहे ना रहो। हाँ दूसरे के दुआर हो। हाँ टेंट समियाना दूसरे के। हाँ भोजन पताई दूसरे के। हाँ जी। साउंड उंड लागल बा दूसरे के। हाँ अब माजा रौरा मारता नहीं। अरे अच्छा कुछ कहत नहीं जे अच्छा ई बताई कि जयमाल हो गई। हाँ एकरा बाद वाला कोनो प्रोग्राम बताई। अब का माने काम मुंह न देखो। हाँ पैसा चली तो अब मुंह देखो। वो देखाई। तो भाई उतना देर से हम पैसा 3-4 हाली देनी है नु। हाँ तो वो आखिर का होई जैसे लेके आज लेके हो गई बा। मुंह देखो तो यही देख ली। देखी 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 न्यूज़ के लोकल लोकल हो ना लोकल फिर से लोकल फिर से देखी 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 लाल बा जीभिया जीभिया। चली तब तनी सबके प्रणाम कली। कही कि हम बियाह से बहुत खुश बनी। हम बियाह से बहुत खुश बनी। हाँ तो ले जाइए। सबके प्रणाम करो तनी। सबके प्रणाम करता। कह दी कि अपना पापा के प्रणाम कर तनी। अपना पापा का तनी हल्दी करी तनी लाइदारियों को गा दे हम। कही कि अपना पापा के प्रणाम कर तनी। अपना पापा का प्रणाम कर। माई के प्रणाम कर तनी। माई के भाई के प्रणाम कर भाई के प्रणाम। मेहरान के प्रणाम अरे तो चली तनी बियाह ठीक लागल होते को जोरदार दुल्हन सरकार पर थप्पड़ी बजा दी।